सबसे पहले हमारा ऑडियो वीडियो आप तक पहुंचे तो गुप्ता म्यूजिक स्टूडियो को सब्सक्राइब करें और घंटी को दबाना न भूलें। गुप्ता म्यूजिक स्टूडियो कसमा मरार डीजे सुमित सतीश मिलैला अइहा हमरा सगोरी मिलैला अइहा हमरा सगोरी रामपट्टी मेला में मिल जेबो गे छोरी तोरा हम लइए का भाग जेबो गे छोरी तोरा जींस पैंट टी शर्ट में छोरी लेबही काते क जान गे लेबही काते क जान गे रहला नहीं छोट गे छोरी बेल तू जवान गे जींस पैंट टी शर्ट में छोरी लेबही काते क जान गे एगो बाइक पर लौटा भाग जेबो गे छोरी तोरा हम लइया का भाग जेबो गे छोरी तोरा हम लइया का चल जेबो भाग जेबो चल जेबो भाग जेबो लइया का भाग जेबो गे छोरी तोरा हम लइया का भाग जेबो डीजे सुमित माजा मार के छोड़ देबोगे छोरी कनिए काल में चुम्मा लका मूड बनेबो गोरकी तोरा गाल में माजा मार के छोड़ देबोगे छोरी कनिए काल में लका चुम्मा मूड बनेबो गोरकी तोरा गाल में गे कृष्णा मोबाइल मिस देतो गे छोरी तोरा हम लइया का भाग जेबो गे छोरी तोरा हम लइया का चल जेबो मिलैला अइहा हमरा सगोरी मिलैला अइहा हमरा सगोरी रामपट्टी मेला में मिल जेबो गे छोरी तोरा हम लइया का भाग जेबो।